శేఖరమ్మ హవ్యాయ సర్వం ఇది ఈశానమావాహయేతో ఈశాన్యంగా వదిలేసేయండి దాన్ని. మండరాంధ్రకారకాః కలశోదకేన పూజా ద్రవ్యాన్ని సంప్రోక్ష్య దేవమాత్మానం చ సంప్రోక్ష్య అక్షతలు తీసుకోండి. సత్యోజాతమిద ఆవాహనం దదాతి, సత్యోజాతాయమిద ఆసనం దదాతి, భవే భవేనాత్పాద్యం దదాతి, భవస్మాత్ అర్ఘ్యం దదాతి, భవోద్భవాయ నమః. वामदेवाय स्नानं समर्पयामि, ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि, अक्षत्रे ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि, श्रेष्ठाय नमः उपवित्रं समर्पयामि, रुद्राय नमः आभरणानि समर्पयामि, कालाय नमः गन्धं धारयामि, कलविग्रहाय नमः श्वेताक्षतान् समर्पयामि, बलविग्रहाय नमः बिल्वदलं समर्पयामि. वेंकटाचार्यमानामते सुब्रह्मण्ये समेतस्य कुटुम्बस्य भागवागवत्राणिनाशमानामते सुब्रह्मण्ये समेतस्य कुटुम्बस्य श्रीमान श्रीमतः आपने सुवात्रः लक्ष्मी नारायण शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य सुवात्रः विश्वनाथ शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य भागवत सुवात्रः अग्निहोत्र शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य कुटुम्बस्य श्रीमान श्रीमतः गौणी सुवात्रः वेंकटेश्वर शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य गौणी सुवात्रः राम शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य सुवात्रः विश्वनाथ शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य आत्रेय सुवात्रः सीतारामकृष्ण शर्मानामते सुब्रह्मण्ये समेतस्य आत्रेय सुवात्रः सीता कृष्ण भवाय नमः भूतान्यापा प्राणापा परमेश्वरनापा उर्वाम स्वराणापा विराणापा स्वराणापा सन्नारुत्या भवत्या देवस्या देवस्या सत्मा सर्वा देवता आपा भूत स्वरा भूम गंगे नदे भूता सरस्वती नर्मदे सिंध काले दिले सुमन सरलिंग आयाम देवता पूजा तंत्र तमेगा का भगवते पूजा ज्ञानी देवम आत्मा जिरोक्ष्या ओम गणानां वागतं वाहे मेघेना ध्यायामि ओम सरस्वती श्री मारुति स्वामी नमः पुरुष एवेदं सर्वं स्वतं चौर्यं रामदूतस्य जनः यदन्नेन तिरुपति भगवते नमः स्वामी नवरत्नक सिंहासनं समर्पयामि एतावानस्य महिमा तवज्ञानस्य पुरुषः पदोऽस विश्वभूतानि कृपास्यावतन्निमि भगवते नमः स्वामी नमः भगवते समर्पयामि कृपा भगवते पुरुषः पदोऽस शासनाश्रे अभि भगवते नमः स्वामी नमः समर्पयामि तस्मात् विराजयासा आदि पुरुषः अत्यंत भगवते नमः स्वामी मुखे आत्मनं समर्पयामि भवावाचस्य संगते तदिक्रामन्नोकाशं दिष्टार्थस्य वाजिनः सुरभिरामकाकल्पणायं जदारेते शुक्रवसिद्ध्योदरसिद्धेजोऽसि देवोवत्सोदासुरतच्चित्रेण पवित्रेण स्वसूर्यस्य रश्मिः माध्वी माध्वीर्गावभवन्तः साधुत्वसदीयाय जन्मने सागरन्द्राय सुरभिधनम्ने सागरमित्राय वरुणाय वे बृहस्पतिमदाभ्यः भविष्ठामय भगवत्तानमूर्त्यासदात्रा महीरणाय जिप्रदेव सर्वतमोत्सव तस्य भार्यते मुस्लिमातु स्वार्मावेस्त्याय नदामो जनेकादिनः मलामकन्ने इस्लामे इष्ये सन्तमेमित्यमे प्रियत्यमे नकामस्तमे कामोजमे सोमसत्यमे भक्तमे त्रेत्यमे सत्यमे सत्यमे भक्तमे सत्यमे प्रसत्यमे तेरत्यमे नित्यमे अदत्यमे अमृतत्यमे अयत्मत्यमे नामयत्यमे जीवानत्यमे निर्मात्यमे नृत्यमे भैत्यमे सुगन्त्यमे सेमत्यमे सोषात्यमे धरित्यमे ఊర్చమే వంశాన్ దిశాన్ దిశాంతే ప్రవక్తమసేష్టాయాం మీ ఇద్దరు పేర్లు చెప్పుకోండి. పేరు కూడా ఒకసారి క్షేమతరా కేశవన్యామర్చద్దం బలి దేవసేనాపురం చేస్తాభ్యాం మా బాలభక్త చింతామణి గణపతి స్వామినే నమః. అభిషేచనం కరిష్యామః భూః భువః భూర్భువః స్వః శిరస నిర్మాల్యం విసృత్య సత్యోజాతమిదామానందదాతే సత్యోజాతానందదాతే భగవద్భాయ నమః వామదేవ అన్నీ కూడా జాగ్రత్తగా పోయండి నమ్మకం అయ్యే వరకు. शरण नमः प्रपंच जन्म नस्कोभ्यारात्मे अद्याम्यास्य देवतेजो परातावु भवभावतच्चदनजं शास्त्राक्ष शुतः दैनसे हिल्यानमकाय मनसुनो सिद्ध्यर्गणित कवर्ते नामसे योमानम आगमताने सन्नसेजवा अभुरसनिशनातोयत वारेस्मनदे नमस्ते श्रीराय महादेवाय श्रीमुखाय प्रणामकाय कालाग्नि रुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय महादेवाय श्री महादेवाय नमः.
निरात्रिमते मते नामते नमो नमो पुरुषाव्यासने नामते नमो नमो अर्केताय उपवेतने पुष्पानामते नमो नमो भक्से हेते जगदामते नमो नमो रुद्राय तावणे क्षेत्र नामते नमो नमो सुतायामते नाम पते नमो नमो रोहिताय तपते वृक्षा नामते नमो नमो मंत्रे वाण्याय कक्षा नामते नमो नमो भूते भरवस्कृताय मुक्ते नामते नमो मुक्ते रोषाय आक्रंदे देवते नामते नमो पुत्र वेदाय नामते रत्न नामते नमो आनमुत्सह मानाय व्याज्ञा व्याज्ञे नामते नमो नमो भगवान जगने सेना नामते नमो नमो जगने देवते तस्करा नामते नमो नमो मंजते मंजते नामते नमो नमो विजयवे विजयाय नामते नमो नमो सुजादिभ्यो जिगानु अभ्या विष्णु नामते नमो नमः स्वभ्यो नित्यजलभ्यो प्रदन्ता नामते नमो नमः स्नेहने दर्शराय गुणञ्चा नामते नमः विश्वभ्यो धर्माविष्णु नमो नमः तन्नानेभ्यो प्रदानेभ्यो नमो नमः इत्यभ्यो नमो नमः देवभ्यो नमो नमः सीनेभ्यो नमो नमः स्वभ्यो जागृतभ्यो नमो नमः स्थितभ्यो दामभ्यो नमो नमः स्वभावभ्यो नमो नमः सेभ्यो सुभद्रभ्यो नमः नमो व्याज्ञेभ्यो विविध्यं देवभ्यो नमो नमः गणाधिपतिभ्यो नमो नमः तेभ्यो सुभद्रभ्यो नमो नमः राधेभ्यो राधेभ्यो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमः गुरुभ्यो सुरभ्यो नमो नमः महत्ते आत्मगेभ्यो नमो नमः दिव्यभ्यो नमो नमः देभ्यो रथभ्यो नमो नमः सेनाभ्यो नमो नमः गणद्रभ्यो संकरेभ्यो नमो नमः ज्ञानेभ्यो नमो नमः गुरुभ्यो धर्मभ्यो नमो नमः मृगभ्यो शरणभ्यो नमो नमः दैजन्मोनाय कृपासतेदाय नमः कवर्तने चित्तेदाय नमः सहस्राक्षाय च शतधर्मने जन्म वृद्धाय विष्टाय जन्म वैष्णवाय जन्मदाय जन्म और त्वाय जन्मनाय जन्म वृद्धे वर्षे जन्म उत्थाय समृद्धने जन्म क्रियापरमाय जन्म स्वेताग्राय च नमस्ते क्रियाय च सिद्ध्याय जन्म उर्म्याय च शून्याय जन्म सर्वत्याय दीप्याय जन्म अदेष्टाय कनिष्ठाय जन्म परुजाय च प्रजाय जन्म मध्यमाय च वल्लभाय च नमो जगन्याय सुग्रीयाय जन्म सौख्याय प्रतिज्ञाय जन्म याम्याय जैन्याय वरुण्याय कल्याय जन्म श्लोक्याय जावधान्याय जन्म वन्याय कक्षाय जन्म सर्वाय च प्रतिश्रवाय नमसेनाय जाहृदाय नमः सूराय चानंददे वाक्याय वैष्णवाय नमः वास्तव्याय वास्तवाय नमः सोमाय रुद्राय नमः स्थानाय नमः शिवाय वसुदेवाय नमः प्राज मेमाय नमः ग्रेवदाय गुरुमेव वेद नमः सिद्धनाय मयस्कराय नमः शिवाय रुद्राय नमः तीर्चाय पूजाय नमः पार्याय नमः शिवाय वेन्याय नमः जगत्ताय प्रभाव्याय नमः हिरण्याय पर्वताय नमः केंद्राय क्षेनाय नमः कवर्तनाय पुरुषाय नमः गोष्ठाय कृष्याय नमः तर्व्याय मेष्टाय नमः पारंदव्याय जस्याय नमः सिक्काय रत्याय नमः लोक्याय चौक्याय नमः भूम्याय धूम्याय नमः पुण्याय च वर्णसत्याय नमः ब्रह्मणाय च अभिकृते नमः केन्द्रे च प्रख्याते नमः कृकेभ्यो देवानां नमः केन्द्रे हमेयामे सुमधुरं सुमना परमेश्वराय नमः दानां विप्रदामे निवेदो नमस्ते प्रभुवाय दासम है ध्यानस्तु नमः दासम पावत वैद्य दासम आतिनां का देवत्नां दासम भुन्यां तेषां दात्रियो दिने धन्नां नमसि अस्मिन् महत्यन्वे अंतरिक्षे भवति निरक्तिवासुजन्तां अनन्यमानराय सेवासुजन्तां पिञ्जराय श्रीवाग्लता ये भगवानां देवस्काशतत्रे यज्ञे विद्यन्ते मात्रे दायान्वे पतान्तो लक्ष्ये पतापिता ये देवतान् विदन सकालं तर्जनेतां तस्य भूयाः तस्य प्राप्तिश्रे तेषां दात्रियो दिने धन्नां नमसि नमो रुद्रेभ्यो यपदव्यामि यन्द्रक्षे देवेशां मातो नमस्ते तस्मात् जिज्ञास सर्वतः अजस्सामानिज्ञरे संभागुं सिज्ञते तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्त एकेतु मुखंगिमस्यकौ बाहु कामो रूपादां छेदे ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः पूर्वं तदस्य यद्वैस्यः तद्भ्यागं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जातः
शिक्षोऽसूर्यो जायत मुखारिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्यासन्तरिक्षं तीक्ष्णोऽब्जौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्विसृणोत्रात् तथा लोकाभूमकल्पयन् वेदाह वेदं पुरुषं महात्मम् आदित्यवन्नं नहुस्वपारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन्यतास्ते भाता पुरस्ताद्यमदाचार सक्रत्वविद्वानं तदिशस्कतस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यफलहन्तायनाय तं यज्ञं वरे शिवोषन्नो वरसञ्जातमकृता तेन देवादियुक्ताभिरामदेश्चे भागवतचिन्तामणिगणपतिस्वामिने नमः बलिदेवताय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि समृद्धमृतखाद्यं सर्वस्तागत्य क्लेवाज्ञानो आज्ञान्ते श्रेष्ठाय नमः कारणाय नमः गन्धं धारयामि शतां देवस्मान् एतस्मात् दयामिनः आत्मनिर्भरस्वामिने नमः बलिदेवताय नमः पुष्पमालिकां धारयामि पुष्पैः पूजयामि भवो धनोद्भवाय भवो कार्तिकेयाय भवो कुमाराय भवो मोदानाय भवो सेवान्येन भवो अग्निजन्मनेन भवो विशाखाय भवो शंकरात्मनेन भवो शिवस्वामिनेन भवो गानस्वामिनेन भवो सर्वस्वामिनेन भवो सनातनाय भवो अनन्तशक्तियेन भवो मक्षोभ्याय भवो पार्वती प्रियनन्दनाय भवो वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिनेन नमः नानाविध परिमलपत्रपुष्प उत्तमपूजां समर्पयामि सिद्धराजाय नमो विनायकाय नमो लोकेन्द्राय नमो गणाध्यक्षाय नमो पादंत्राय नमो गजाननाय नमो मुकुन्दाय नमो सुप्रनाय नमो योगाय नमो सर्वभूताय नमो सर्वविघ्नविनायकाय नमः श्री महागणाधिपते नमः श्री बलि देवसेनाध ब्रह्मण्य ओम गजाननाय नमो गणाध्यक्षाय नमो विघ्नराजाय नमो विनायकाय नमो दैमातुराय नमो मुखाय नमो प्रमुखाय नमो सुप्रदेताय नमो शुभकाय नमो भगवते नमो गजाननाय नमो अनाध्यक्षाय नमो विघ्नराजाय नमो विनायकाय नमो दैमातुराय नमो महाफलाय नमो भैरवाय नमो लंबजटाय नमो अस्मद्ग्रीवाय नमो गृहाग्रजाय नमो वरोत्कटाय नमो मंत्रे नमो महावीराय नमो मांगल्यस्वरूपाय नमो प्रमदाय नमो प्रथमाय नमो प्राज्ञाय नमो विघ्नकंत्रे नमो विघ्ननेत्रे नमो विराट धूमत्रजलोहिताक्षं सप्ताच्च सर्वकामदमात्माभिं कुमासेन वैपन्द्याद्यत्पासनं देशदेव प्रसवं सर्वा पूर्वो विजातस्वगर्भेऽन्तः समिजायमानसजनशवाणप्रत्यङ्मुखा आस्तिष्ठते ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यमर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सोदितेन मानिना प्रचोदनं प्रमोह्य अलङ्कृत्य ओम अग्नये नमः तवहाय नमः तासनाय नमः कृष्णोत्तराय नमः देवमुखाय नमः सत्यपाय नमः वैश्वानराय जातवेदसे नमः जातवेदसे नमः प्रागुग्रहे ब्रह्मैरग्निं परस्पृणाति प्रागुग्रहे ब्रह्मैरग्निं परस्पृणाति प्राक्प्रतिग्रहे दक्षिणान् उत्तरान् करोति उत्तरानघान् उत्तरेणाग्निं प्रागुग्रां तथान् शुद्धस्तेर्यान् तेषु गर्भेषु ब्रह्मण्यन्दिपात्राणि त्रीणि क्रीडेन सङ्गीतानि गरीमाद्यस्थाने प्रवृष्टाभ्यां प्राणाभ्यां गजेन्द्रे गृहीत्वा प्राची स्त्रीर्भूया काव्यमन्त्र्या समुद्रेण दिव्या आद्यन्तिनाभ्यावधीचोद्धारा अन्तिरूप्या देशोदेशरित्यादिलताभ्यो गामिन्या दीप्याद्यैकतकलीकृत्यादिलताद्रे तदनुदत्ताय सुकृतकृत्या रक्षाया प्रत्यस्या स्वाहा महागणपतय इदं नमः हृदयां प्रस्थीर्या अधिकार्या प्रत्यभिधारयति ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्मरामि स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपते नमः हृदयां प्रस्थीर्या ओम नमोस्तु सर्वेभ्यो येषु पृथ्वीगुणो येन प्रत्येभ्यः सत्येभ्यो नमः
सुब्रह्मण्य विरवदाय अधिकार्य ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सर्वणभवाय स्वाहा स्वाहा सर्वणभवाय तन्नमः सुब्रह्मण्याय तन्नमः स्वाहा स्वाहा गणपताय नमः ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वजनं स्वाहा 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 लक्ष्मी गणपते नमः